দিছি আসলা আর মুর কুটি দিছি তিনি কইলো দুই বাপ ডাকুটা নে কইলো দুই বাপ কই দুই বাপ কেসে ও দুই বাবুড়ি নাই গো দুই পোকা পুত্রা এটা জালা হলাইছন হ্যাঁ তা দুই বাপ হয় আমার হড়া দুইটা আছে না জোনা দিয়া যে বড়টা যে হটা তার বুয়ার সামনে তার কো হটা তুমি নিয়ে জানো না না পোচরা নার বাহড়া দুই বাপ নে হাতে খাও করছি নি বাবু ঠিক রে মোর সোনা পিলা রে টঙ্কা করে দেব বাবু নে বুঝা সে হ্যাঁ কলে ইয়ে সে কুড়ি টাকা দেবা হ্যাঁ কেনটা করবো যে গুটে কথা আ দেখ মহাপ্রভু ভগবান কাহাকে মিলে হয় মা লোক দৌড় মহল করছন সমার মোলা করছন 21 টাকা 25 টাকা 300 হাজার লোক করছন মহাপ্রভুকে দেখলে না মোর ভাগ্য কেনটা সাংস মুড়াতে মারা গো মা এ বা মুড়াতে মারা গাড় সে হরে রাতে খাবার নি দে গায় রে হ্যাঁ রাতে না খাম আমরা সমস্ত বসে যা ধরিয়া বুঝা পয়সা দেব বুঝা মন ধরে দেব বুঝা আর আম দিও পর খামা কাম হ্যাঁ নি কা ওই গাছে দেখো তো ইয়াড়ে করব কি হাড়ে করব রে দুই আর করব নাই জানাবি হো মোর ভাগ্য ঠিক আছে আমি মুড়াতে মারছি তোটা হিটি দে হ্যাঁ কাবের মুড়াতে মারছি मुड़िया मारबी हटा देखो कहा के मेरे सीमा में केबे नहीं कहि दो महाप्रभु मोर भाग्य के ना महाप्रभु ना भेट छै बस संग हेले अंगुर संध्या कोदल नहीं आनी हंती आई छै भगवा ए दे मुड़िया मोछे ए दे হেলে আনা হেডা কা করুছু मुड़िया माइले जे এটা মুড়িয়া আমার ওরা में हंता करछ আমার আর নেই মা ए दे হ্যাঁ মন নেই বলুছে হ্যাঁ মন নেই বলুছি कहला जे মুই কা জানা केना मुड़िया मारছে পেটি লগাই দে आइले পেটি লগাই দে होय होय जा दिले ना तार मा छोड़ देबा মোর পানি আছে এক্সেল সরপ আর সেটা ইজি দিক রতি যাওয়াই চিরি হবার তো थोरे थोरे नहीं बोला पहलाटा 2 नंबर पहला मुड़िया मार पिछली के बोला देख এটা সুশীল কে বতর করে দউছু বলতো হয় গো দুতি হে মহাপ্রভু ভগবান को পজাড়ু মুড়িয়া মারছো पहला जे কা বইলি बोला তুমি নিসর বা পিঠি লগাই করবানি कहलु का जी পেটি লগাই করবানি फॉर्मारी गुरी ওর মারি গনি গুমা আরো ভাল লগাই দে इफा হ্যাঁ হে ভাল লগাই দে केंता खाटू गाड़ सार को होय तो रात तो अच्छा में रहता नहीं मुड़िया मार गया সর্বারিষ্ট শান্তিরিষ্ট মরিবা পর্যন্ত বঞ্চিত হও ওঠো গো দুতি तोर बुआर खोटा झड़गा बसन राड़ीर को का बला सुन गो কা বলছে आगे पिला কা মালু করতে গেল मरी जा बला देखनु কে তুই রে খড়া খেয়া পিলাতে কা মরি জানি বলি পিলা কা বইলি নেই কহে গো দুতি खुदनारा सुनु छफे হাতে कहला जे হাতে শুনলু खुदनारा सुनिबो मरिया बेरा फे नाही बोलछे रोत তুই কহি ছে বল কথাটা পটি যাবার না দোয়া নাই নেই কহি আর কেনার কহিছে বলবি কানি কহি নেই কহি গো দুতি কা বলি রে কই দে কামল কহ সর্বারিষ্ট শান্তিরিষ্ট মরি যা দেখলে মরিয়া वाला দেখলে कहला जे মরি জানি বলি পিলা कहलो गो সর্বারিষ্ট শান্তিরিষ্ট মরিবা সবু কহবা কে দে অধা ধরে ঠেকি দেছি हां कहू আগদুতি সর্বারিষ্ট শান্তিরিষ্ট মরিবা পর্যন্ত বঞ্চিত হও ওঠো গো দুতি বইলি ঠিক কহলা তো कावेला ঠিক কহলা कावेला সর্বারিষ্ট শান্তিরিষ্ট যেতে দিন পর্যন্ত বটিষ্ঠ এসকরিষ্ঠ বলা भागे मते হ্যাঁ मुई जा मरिया बोला बोलछा गो ए बा तोर केड़े बार पुलाई राती डाकलु पिला দুতি ও মুই মজা নদী রে ভাতি দিবাকে হেলিনো তোমার পনত কানি রে ছিনি ধরবা বলি তুমকু ডাকিছে তুই নতে কাউর কাটি যাচ্ছু ভাল লাগছে মা पर टिगारी छोटू उनका खाटू पुरान चाटू হ্যাঁ पिला मुने सांग होचे नते रुको
आजिकाली सरकार सब गाँथी पानी सुविधा कलान लोग जे जिनका घर मान को नलकुआ कुड़ुछ जे जिनका पाता बोरिंग खुलुछ जदि तोर मां के मां मन को टंका दिस देला पान दुरा देला उलारे गातु दुलारे बरतु घीरे खाले गुस्तो माय पर टिनाली छोटो फिल्म करे सांग होचे नदके गाथी होचे भासी होचे भासी जा बस बस का बेल सत कहतो त केनता लागु मते भल नहीं लागबार बाबूती आग फाल पोछ फाल मोते भी भल नहीं लगवा रोरे गुटा पेशेंट फेवरेट पेशेंट मारी बुझी केनता लागु बोले मते बिल्कुल बिल्कुल भल नहीं लागबार मोते भी को बिल्कुल बिल्कुल भल नहीं लगवा तू नंबर लो मोर पति कहे ले नंबर नंबर दुती वो मोर सर्वांग शरीर भल नहीं लागबा आग फाल पोछ फाल रोय था बिल्कुल बिल्कुल भल नहीं लागबा तोर झाड़ा किलो देछे कितने टाइम लगवा लगा ए बाबू तू केरे होता के देखे छी तू कहीं आउ तू नंबर रखे नंबर रे अछु जे मोर पछे रहे बुके दोने पोछे दोने तो हम ना होई दाना सोला नतिया तोर कहां असुविधा कहो भल नहीं लगवा केनता लागछे कहो भल नहीं केनता लागछे कहो मोते भल नहीं लगवा केनता लागछे मोते भल नहीं लगवा देखु तोते केनता लागछे कहो तू पर डॉक्टर है जो तू कह मोते केंदा लागु छे जे मुई बोइत का कि गुनिया तोर धान देखमे दांत देखमे थुदरा हे गुड़ देखमे मुड़ देखमे तोते केनता लागछे कहो जदी उಸುತಿ वाला देमे गेला ऊपर अदालत के पुठे देमे बिल्कुल बिल्कुल भल नहीं लगवा केनता लागछे खाई साले और भोग नहीं लगवा आर केनता लागछे सुइगिर उठले टूटल झुमरा नहीं लगवा गुटे कथा कह मने हेतु उसो नाइ न बापा हे जन आज्ञा निटा कि जन तो आमकु हे आज्ञा के पतरा बिना टॉगमैन केन रहुचे बोलबो टॉगमैन पाक के पले जब गुटे सुआ न पूरा क्लियर हे मुई केन आगे आगे चिनी दे रे मुई केन आगे आगे कहमी रे मां তুই নমর সবু কিছু তুই মোর মা তুই মোর বুয়া তুই মোর কোকা কাকি ঝি ঝিয়ারি বাবা বড়ই মাহাজি গারসা মাঝি পতরা মুহে মুহে রখিছিল হে বাবু গো গোপর কালি আমর ময়ূরা চুলিয়া গোপর কালি আমর ময়ূরা চুলিয়া এ তোর মুড়ে মজুর চুলা খুচি দেতি মধুমালতী ফুলের কানু তোর কোলা দিকে সজাই দেতি সোপা খাবার প্ল্যান নাই কর কা করি এন্তা হউছি মুষ্টাক মে ভাবিন পড়ছে মা জীবন কে আউলে যাউলে গাছার পেটে ঠিয়াই দিয়ে সব বাপাস রে পড়ে যাবে ना गति काना देखी हनते हस मैं तो पले आली मोर पाक के फिर कहीं आउ छती मोर पाक के कहीं आसु बाबू गो गोपरा कालिया मोर मयूरा चुलिया गोपरा कालिया मोर मयूरा चुलिया ए तोर मुरे मधुर चुला ठुकी मधुमालती फुलेर कानू कोला दिके सजाई देती मधुमालती फुलेर कानू कोला दिके सजाई देती मधुमालती फुलेर कानू कोला दिके सजाई देती
সজাই দেতে ফুলের কানু কলা দিকে সজাই দেতে মধুমালতী ফুলের কানু তোর কলা দিকে সজাই দেতে আলা মটর গলা মটর আলা মটর গলা মটর আলা মটর গলা মটর তোর ঠানে কা ফটর ফটর বামন তুই ধাপয়তা সুইটার মা হেলুক তুতি ছাড়ি দেলা তোর ঘয়তা এ ভাজি চাকুর ভেলি এ ভাজি চাকুর ভেলি যেন কথাটা হেইটে তুতি আগ তুতি সকাল দিকে পাউদালি तुम पर रहले मुझे तेल भाबू से मुझे तेल भाबू जे का हला मोटा में काना हो जाए हुजा देली के बोली तेरे मोटे का কে জানে শুনুন ঠিক काना होया नहीं है तुम्हें पर से स्वार हो जा परे ना ना हे करे करो काना काना होया नहीं भाई घरे बोली है कि ले केनता तुम छिया जंगा बोल छे